मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ खबर मन ल विस्तार ले देखबो। कोरोना के तीसरा लहर के दहशत के बीच कोरबा म चिंता बढ़ाए वाला खबर आगू आहे। इहां स्कूल खुले के बाद कोरोना विस्फोट होए हे। 10 स्कूली लइका समेत 24 लोगन संक्रमित होए हे। लइका मन के उम्र 9 ले 12 बछर के बीच बताए जाथे। जिला म करीब 1.5 महीना बाद अतका संख्या म लोगन पॉजिटिव मिले हे। पॉजिटिव मरीज शहर के मानिकपुर बस्ती इलाका के बताए जाथे। रिपोर्ट के बाद कलेक्टर ह इलाका ल कंटेनमेंट जोन घोषित कर दिए हे। पुलिस अउ जिला प्रशासन के टीम मौका म मौजूद हे अउ टीम द्वारा कॉन्टैक्ट ट्रेसिंग करे जाथे। बता दन के पॉजिटिव मिले 10 छात्र म दू सातवीं कक्षा के हे, बाकी प्राथमिक स्कूल के लइका हे, जेन सोमवार के मोहल्ला क्लास म शामिल होए रहिन, जेकर बाद पंचायत के बैठक के बाद स्कूल ल बंद करे के फैसला लिए गए हे। उहें, छात्र मन के साथ दूसर पढ़इया लइका मन के घलो कॉन्टैक्ट ट्रेसिंग करे जाथे।